मुंगेली जिला के बात करबो। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के ग्राम पंचायत सुकली के रोजगार सहायिका आराधना राजपूत के द्वारा ग्राम पंचायत म मनरेगा के काम म गड़बड़ी करे के मामला आघू आए हे। रोजगार सहायिका आराधना राजपूत ह अपन ही पति गिरधर सिंह राजपूत, जेन ह सरकारी नौकरी सीआरपीएफ म हे, जेन ह दूसर जिला दंतेवाड़ा म ड्यूटी म रहिथे, तेखर नाव के मनरेगा के काम म हाजिरी भर के, मास्टर रोल भर के सरकारी पइसा के गबन करे हे। दूसर कति गांव के लोगन जेन मनरेगा के काम म नइ गे रहिस हे, तिखर घलो हाजिरी भर के पइसा के गबन करे जात हे। एकर शिकायत लोरमी जनपद पंचायत म करे जा चुके हे। अब देखे वाला बात ये होही कि लोरमी जनपद पंचायत सीईओ प्रीति पवार के द्वारा महिला रोजगार सहायिका के ऊपर का कुछ कार्रवाई करे जाथे। मोला पंचायत म शिकायत रोजगार सहायक के ऊपर हे। अच्छा, का करथे रोजगार सहायक? रोजगार सहायक गांव के बहुत सारे व्यक्ति मन के फर्जी हाजिरी डालथे। अच्छा। और साथ ही म अपन घर के सास ससुर, देवर, मौसी सास, इखर सबे झन के हर काम म हाजिरी डालथे। अच्छा, बताओ कि यहाँ हमू मन ला पता चलिस कि यहाँ ओखर पति सर्विस म हे, जेकर भी मनरेगा म हाजिरी डाल के मास्टर रोल से पैसा निकाले जाथे करके, का सही बात हे? हाँ, सही बात हे। ओखर पति गिरधर जो शासकीय कर्मचारी हे, ओखर भी हाजिरी डालथे, हर काम म हाजिरी डालत रहिसे। और अपन घर के जो हर व्यक्ति हे, जैसे कि ओखर सास, ससुर, देवर और मौसी सास, ओखर भी हाजिरी डालथे हर काम म ओहर। नाम हे और मैं ग्राम पंचायत सुकली के सरपंच अच्छा, हूँ। अच्छा, बताओ, आप मन के पंचायत में जो शिकायत मिले रोजगार सहायक के ऊपर, मामला का हे? मामला ओखर घर के पति, ओखर अपन पति के जो फर्जी हाजिरी भरे हे, ओखरे मामला हे, वो सही हे। अधिकारी मन ह शिकायत करे रहिस हे, तेखर जांच करे बर आए रहिस हे, तो ओमा फर्जी ही पाए गए हे। तो ओमा कार्रवाई करिन कि नहीं करिन? कार्रवाई अभी तो कुछ भी कार्रवाई नहीं किए गए हे।